ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే నమః. వరవరద సర్వజనం మే వశమానయ స్వాహ. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః శివశక్త్యైకరూపిణ్యై నమః. ఓం నమః శివాయ. ఓం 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 శ్రీ గురుభ్యో నమః. ముగిలిచల్ల వేణుగోపాల దత్తాత్రేయ నమః. ఓం శ్రీరామచంద్ర పరబ్రహ్మణే నమః. ఓం సీతారామచంద్రాయ నమః. ఓం శ్రీం రాం రామాయ నమః. ఓం శ్రీం శ్రియై నమః. ఓం శ్రీం రాం రామాయ నమః. ఓం శ్రీం శ్రియై నమః. ఓం శ్రీం రాం రామాయ నమః. ఓం శ్రీం శ్రియై నమః. ఓ శ్రీరామ జయ రామ జయ జయ రామ. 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 శ్రీరామ రామ రామేతి రమే రామే మనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనామ వరాననే. శ్రీరామ రామ రామేతి రమే రామే మనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనామ వరాననే. శ్రీరామ రామ రామేతి రమే రామే మనోరమే సహస్రనామ తత్తుల్యం రామనామ వరాననే. హుం జానకీ వల్లభాయ స్వాహ. హుం జానకీ వల్లభాయ స్వాహ. హుం జానకీ వల్లభాయ స్వాహ. ఓం రామచంద్రాయ నమః. ఓం ఓం రామచంద్రాయ నమః. ఓం ఓం రామచంద్రాయ నమః. ఓం శ్రీరామ సహస్రనామ స్తోత్రమద్య కరిష్యే నమః. అస్య శ్రీరామ సహస్రనామ స్తోత్ర మహామంత్రస్య భగవాన్ ఈశ్వర ఋషిః అనుష్టుప్ఛందః. శ్రీరామ పరమాత్మా దేవతా. శ్రీమాన్ మహావిష్ణురితి బీజం గుణభృన్నిర్గుణో మహానితి శక్తిః. సంసారతారకో రామ ఇతి మంత్రః. సచ్చిదానంద విగ్రహ ఇతి కీలకం. అక్షయః పురుషః సాక్షీతి కవచం. అజేయః సర్వభూతానాం నిత్యస్త్రం రాజీవలోచనః. శ్రీమానితి ధ్యానం. శ్రీరామ ప్రీత్యర్థే దివ్య సహస్రనామ జపే వినియోగః. ధ్యానం ధ్యాయేదాజానుబాహుం ధృతశరధనుషం బద్ధపద్మాసనస్థం పీతం వాసోవసానం నవకమలదళస్పర్ధినేత్రం ప్రసన్నం వామాంకారూఢ సీతాముఖకమలమిలల్లోచనం నీరదావం నానాలంకారదీప్తం దదతమురుజటామండలం రామచంద్రం. నీలాంబోదరకంటికంఠమనిశం వీరాసనాధ్యాసినం. ముద్రాం జ్ఞానమయీం దధానమపరం వస్తాంబుజం జానుని. సీతాం పార్శ్వగతాం సరోరుహకరాం విద్యున్నిభాం రాఘవం. పశ్యంతీం ముకుటాంగదాది వివిధాగల్పోజ్వలాంగం భజే. అథ స్తోత్రం. రాజీవలోచన శ్రీమాన్ శ్రీరామో రఘుపుంగవః. రామభద్ర సదాచారో రాజేంద్రో జానకీపతిః. అగ్రగణ్యో వరేణ్యశ్చ వరద పరమేశ్వరః. జనార్దనోజితమిత్ర పరార్థైక ప్రయోజనః. విశ్వామిత్ర ప్రియోదాంతః శత్రుజిత్ శత్రుతాపనః. సర్వజ్ఞ సర్వదేవాది శరణ్యో వాలిమర్దనః. జ్ఞానభావ్యో అపరిచ్ఛేద్యో వాగ్మీ సత్యవ్రత శుచిః. జ్ఞానగమ్యో దృఢప్రజ్ఞః కరధ్వంసీ ప్రతాపవాన్. ద్యుతిమానాత్మవాన్ వీరో జితక్రోధో హరిమర్దనః. విశ్వరూపో విశాలాక్ష ప్రభు పరివృఢో దృఢః. ఈశ ఖడ్గధర శ్రీమాన్ కౌసలేయో అనసూయకః. విపులాంశో మహోరస్కః
परमेष्टि परायणः सत्यव्रत सत्यसन्धो गुरुः परमाधार्मिकः लोकज्ञो लोकवन्द्यश्च लोकात्मा लोककृत्परः अनादिर्भगवान् सेव्यो जितमायोरभूद्वः रामो दयाकरो दत्तः सर्वज्ञः सर्वपावनः ब्रह्मण्यो नीतिमान् गोप्ता सर्वदेवमयो हरिः सुंदर पीतवासाश्च सूत्रकारककारः पुरातनः सौम्यो महर्षि कोदण्डे सर्वज्ञ सर्वकोविदः कवि सुग्रीव वरद सर्वपुण्यादिकप्रदः भव्योजितारिवर्गो महोदारो अघनाशनः सुकीर्तिरादिपुरुषः कान्तः पुण्यकृतागमः अकल्मषश्चतुर्बाहुः सर्ववासो दुरासदः स्मितभाषी निवृत्तात्मा स्मृतिमान् वीर्यवान् प्रभुः धीरोदान्तो घनश्यामः सर्वायुध विशारदः अध्यात्मयोगनिलयः सुमना लक्ष्मणाग्रजः सर्वतीर्थमयः शूरः सर्वयज्ञफलप्रदः यज्ञस्वरूपी यज्ञेशो जरामरणवर्जितः वर्णाश्रमकरो वह्नि शत्रुजित्पुरुषोत्तमः विभीषण प्रतिष्ठाता परमात्मा परात्परः प्रमाणभूतो दुर्ज्ञेयः पुरञ्जयः अनन्तदृष्टिरानन्दो धनुर्वेदो धनुर्धरः गुणाकरो गुणश्रेष्ठ सचिदानन्दविग्रह विवञ्ज्यो महाकायो विश्वकर्मा विशारदः विनीतात्मा वीतरागस्तपन् तपस्वीशो जनेश्वरः कल्याण प्रकृति कल्पः सर्वेश सर्वकामदः अक्षय पुरुष साक्षी केशव पुरुषोत्तमः लोकाध्यक्षो महामायो विभीषण वरप्रदः आनंद विग्रहो ज्योतिर्हनुमत् प्रभुरव्ययः ब्राजिष्णु सहनो भोक्ता अत्यवादी बहुश्रुतः सुखदः कारणं कर्ता भवबन्ध विमोचनः देवचूडामणिर्नेता ब्रह्मण्यो ब्रह्मवर्धनः संसारोत्तारको रामः सर्वदुःख विमोक्षकृत् विद्वत्तमो विश्वकर्ता विश्वहर्ता च विश्वधृत् नित्यो नियत कल्याणः सीता शोक विनाशकृत् काकुत्थ पुण्डरीकाक्षो विश्वामित्र भयापः मारीच मदनो रामो विराधवद पंडितः दुष्स्वप्ननाशनो रम्यः किरीटी त्रिदशाधिपः महाधनुर्महाकायो भीमो भीमपराक्रमः तत्त्वस्वरूपे तत्त्वज्ञ तत्त्ववादी सुविक्रमः भूतात्मा भूतकृत् स्वामी कालज्ञानी महापटुः अनिर्विण्णो गुणग्राही निष्कलङ्कः स्वभावभद्रशत्रुघ्नः केशवस्थाणुरीश्वरः भूतादिशम्भुरादित्यः सविष्टशाश्वतो ध्रुवः कवची कुण्डली चक्री खड्गी भक्तजनप्रियः अमृत्युर्जन्मरहितः सर्वजि सर्वगोचरः अनुत्तमो प्रमेयात्मा अर्वादिर्गुणसागरः समसमात्मा समगो जटा मुकुटमण्डितः अजेय सर्वभूतात्मा विश्वक्षेनो महातपः लोकाध्यक्षो महाबाहुरमृतो वेदवित्तमः सहिष्णु सद्गतिस्यास्ता विश्वयो निर्महाद्युतिः अतीन्द्र ऊर्जित प्रांशुरूपेन्द्रो वामनो बलि धनुर्वेदो विदाता च ब्रह्मा विष्णुश्च शङ्करः हंसो मरीचिर्गोविन्दो रत्नगर्भो महामतिः व्यासो वाचस्पतिः सर्वदर्पितासुरमर्दनः जानकी वल्लभ पूज्यः प्रकटः प्रीतिवर्धनः सम्भवोऽतीन्द्रियो वेद्यो अनिर्देशो जाम्बवत् प्रभो मदनो मथनो व्यापी विश्वरूपो निरञ्जनः नारायणो गृणीसाधु जटायु प्रीतिवर्धनः नैकरूपो जगन्नाथ सुरकार्यहितप्रभोः जितक्रोधो जितरादिप्लवगाधिपराज्यदः वसुधः सुभुजो नैकमायो भव्यप्रबोधनः कंठांशु सिद्धिदः कल्पः शरणागतवत्सलः अगधो रोगहर्ता च मंत्रज्ञो मंत्रभावनः ओमित्रिवत्सलो धुर्यो व्यक्ताव्यक्तस्वरूपदृक् वसिष्ठो ग्रामणी श्रीमान् अनुकूलः प्रियं वदः अतुलः सात्विको धीरः
शरासन विशारद ज्येष्ठ सर्वगुणोपेत शक्तिमां स्ताटकान्तकः वैकुंठ प्राणिनां प्राणः कमटः कमलापतिः गोवर्धनधरो मत्स्यरूपः कारुण्यसागरः कुंभकर्ण प्रवेक्ता च गोपी गोपालसंहृतः मायावी व्यापको व्यापी रैनिकेय बल्लापः पिनाकमदनो वन्द्य समर्थो गरुडध्वजः लोकत्रयाश्रयो लोकचरितो भरताग्रजः ईधर सद्गतिर्लोकसाक्षी नारायणो बुधः मनोवेगी मनोरूपी पूर्णः पुरुषपुङ्गवः यदुश्रेष्ठो यदुपते भूतावास सुविक्रमः यदोधरो धराधार चतुर्मूर्तिर्महानिधि चाणूरमर्दनो दिव्यशान्तो वरदवन्दितः शब्दादिवो भङ्गभीरात्मा कोमलाङ्ग प्रजागरः लोकगर्भः शेषशायी क्षीराब्धिनिलयो अमलः आत्मयोनिरधीनात्मा सहस्राष्ट सहस्रपात् अमृतांशुर्महागर्भो निवृत्तविषयस्पृहः विकालज्ञो मुनिस्साक्षी विहाय सगति स्मृति पर्जन्य कुमुदो भूतावास कमललोचनः श्रीवत्सवर्षाः श्रीवासो वीरः वलक्ष्मणाग्रजः लोकाभिरामो लोकारिमर्दनः सेवकप्रियः अनातन तमो मेघश्यामलो राक्षसान्तकृत् दिव्यायुधधर श्रीमान् अप्रमेयो जितेन्द्रियः भूदेव वञ्जो जनकप्रियकृत् प्रपितामहः उत्तम सात्विक सत्यः सत्यसन्द श्रीविक्रमः उम्रत सुलभ सूक्ष्मः सुघोष सुखद सुधीः दामोदरोच्युत शाङ्गे वामनो मधुराधिपः देवकी नन्दन चौरिः ओरकैटभमर्दनः सप्तताल प्रवेत्ता च मित्रवंश प्रवर्धनः कालस्वरूपे कालात्मा कालः कल्याणदः कविः संवत्सर ऋतुः पक्षो शयनं दिवसो युगः स्तव्यो विविक्तो निर्लेपः सर्वव्यापी निराकुलः अनादिनिधनं सर्वलोकपूज्यो निरामयः रसो रसज्ञ सारज्ञो लोकसारो रसात्मकः सर्वदुःखादिगो विद्याराशि परमगोचरः शेषो विशेषो विगतकल्मषो रघुनायकः वर्णश्रेष्ठो वर्णव्यावाह्यो वर्ण्यो वर्ण्यगुणोज्ज्वलः कर्मसाक्ष्यमरश्रेष्ठो देवदेव सुखप्रदः देवादिदेवो देवर्षिर्देवासुरनमस्कृतः सर्वदेवमयश्चक्री शार्ङ्गपाणिरभूत्तमः मनोबुद्धिरहङ्कारः पुरुषो व्ययः अहल्या पावन स्वामी पितृभक्तो वरप्रदः न्यायो न्यायी नयी श्रीमान्नयो नगधरो ध्रुवः लक्ष्मी विश्वम्बरा भक्ता देवेन्द्रो बलिमर्दनः वाणारिमर्दनो यज्वानुत्तमो मुनिसेवितः देवाग्रणीः शिवध्यानदत्पर परमः परः सामगेय प्रियो अक्रूर पुण्यकीर्तिः सुलोचनः पुण्यादिक पूर्णपूरयिता रविः जटिल कल्मषध्वान्त प्रभञ्जन विभावसुः अव्यक्तलक्षणोऽव्यक्तो दशास्य द्वीपकेसरी कलानिधि कलानाथो कमलानन्दवर्धनः जयी जितारे सर्वादि शमनो भवभञ्जनः अलङ्करिष्णुरचलो रोचिष्णोर्विक्रमोत्तमः आसु शब्दपति शब्दगोचरो रञ्जनो रङ्गुरघुः श्रीशब्दप्रणवो माली लोलसूक्ष्मो विलक्षणः आत्मयोनिरयोनिश्च सप्तजिह्वसहस्रपात् अनातनतमः स्वक्स्रग्वी पेशलो जविनाम्बरः व्यक्तिमान् शङ्खबृन्नादः गदापद्मरथाङ्गभृत् निरीहो निर्विकल्पश्च हृद्रोपोवीतसाद्वसः स्थारणसहस्राक्षः शतमूर्तिर्घनप्रभः हृत्पुण्डरीकाशयनः कठिनो द्रवयेव च उग्रो ग्रहपति श्रीमान् समर्थो नर्दनाशनः धर्मशत्रुरक्षोग्नः पुरुहूतपुरुष्टुतः ब्रह्मगर्भो बृहद्गर्भो धर्मधेनुर्धनागमः
हिरण्यगर्भो ज्योतिष्मान् शूललाट सुविक्रमः शिवपूजारत श्रीमान् भवानी प्रियपूर्वसी नरो नारायण श्यामः कपर्दिनीललोहितः रुद्र पशुपतिस्ताडुर्विश्वामित्रो द्विजेश्वरः मातामहो महामातरिश्वा विरिञ्चो विष्टरश्वरश्रवा स्वाक्षोभ्य सर्वभूतानां चण्डः सत्यपराक्रमः बालकिल्यो महाकल्पः कल्पवृक्षकलाधरः इदागस्तपनो मोघः श्लक्ष्णः परबलापकृत् कबन्धमदनो दिव्यः कबुङ्कमुग्रेव शिवप्रियः शङ्खो निलसुनिष्पन्नः सुलभशिशिरात्मकः असंपृष्टो अतिथिशूरः प्रमाधी पापनाशकृत् वसुश्रवाः कव्यवाहः प्रतप्तो विश्वभोजनः रामो नीलोत्पलश्यामो ज्ञानस्कन्दो महाद्युतिः पवित्रपादः पापारिर्मणिपूरो नभो गतिः उत्तारणो दुष्कृतिः दुर्दर्शो दुस्सहो भयः अमृतेशो अमृतवपोध्ये अपो धर्मे धर्मः कृपाकरः भर्गो विवस्वानादित्यो योगाचार्यो दिवस्पतिः उदारकीर्तिरुद्योगी वाङ्मय सदसन्मयः नक्षत्रमाली नाकेशः स्वादिष्टानषडाश्रयः चतुर्वर्गबलो वर्णि शक्तित्रयफलं निधिः निधानगर्भो निर्व्याजो गिरीशो व्यालमर्दनः श्रीवल्लभ शिवारम्भः शान्तिर्भद्रसमञ्जसः भूषयो भूतिकृद्भूतिर्भूषणो भूतवाहनः अकायो भक्तकायस्तः कालज्ञानी महावटुः परार्धवृत्तिरचोरचलो विविक्तश्रुतिसागरः स्वभावभद्रो मध्यस्थः संसारभयनाशनः वेद्यो वैद्यो वियद्गोप्ता सर्वामरमुनीश्वरः रुयेन्द्रः करणं कर्म कर्मकृत्कर्म्यदोत्सजः ध्येयो धुर्योधराधीशः सङ्कल्पशर्वरीपतिः परमार्थगुरुर्वृद्धः सुचिराश्रितवत्सलः विष्णुरिष्णोर्विभोर्वन्द्यो यज्ञेशो यज्ञपालकः प्रभविष्णुर्ग्रसिष्णुश्च लोकात्मा लोकभावनः केशव केशः काव्यः कविः कारणकारणं कालकर्ता कालशेषो वासुदेवो पुरुष्कृतः आदिकर्ता वराहश्च माधवो मधुसूदनः नारायणो नरो हंसो विश्वक्सेनो जनार्दनः विश्वकर्ता महायज्ञो ज्योतिष्मान् पुरुषोत्तमः वैकुण्ठ पुण्डरीकाक्ष कृष्णसूर्यसुरार्चितः नारसिंहो महाभीमो वक्रदंष्ट्रो नखायुधः आदिदेवो जगत्कर्ता योगीशो गरुडध्वजः गोविन्दो गोपतिर्गोप्ता भूपतिर्भुवनेश्वरः पद्मनाभो वृषिकेशो धाता दामोदर प्रभुः विविक्रमस्त्रिलोकेशो ब्रह्मेश प्रीतिवर्धनः वामनो दुष्टदमनो गोविन्दो गोपवल्लभः भक्तप्रियोच्युत सत्य सत्यकीर्ति धृति स्मृतिः कारुण्यं करुणो व्यासः पापः शान्तिवर्धनः संन्यासी शास्त्रतत्त्वज्ञो मन्दरार्जुनिकेतनः बदरीनिलयशान्तस्तपस्वी वैद्युतप्रभः भूतावासो गुहावास श्रीनिवास श्रियपतिः तपोवासो मुदावासः सत्यवासः सनातनः पुरुषः पुष्करः पुण्यः पुष्कराक्षो महेश्वरः पूर्णमूर्तेः पुराणज्ञः पुण्यदः पुण्यवर्धनः शङ्की चक्री गदी शङ्गीलाङ्गली मुसलीहली किरीटी कुण्डलीहारी मेखली कवचीध्वजी योद्धा जेता महावीर्य शत्रुजित् शत्रुतापनः शास्त्रकर शास्त्रं शङ्करस्तुतः सारथि सात्विक स्वामी सामवेद प्रियः समः पवन संहतः शक्तिः संपूर्णांग समृद्धिमान् स्वर्गद कामद श्रीदः इतिदो कीर्तिनाशनः मोक्षद पुंडरीकाक्षाकी क्षीराब्धीकृतकेतनः सर्वात्मा सर्वलोकेश प्रेरक पापनाशनः सर्वव्यापी जगन्नाथ सर्वलोकमहेश्वरः सर्गस्थित्यन्तकृद्देवः सर्वलोकसुखावहः अर्थय्य शाश्वतोऽनन्त क्षयवृद्धि विवर्जितः
నిర్లేపో నిర్గుణ సూక్ష్మో నిర్వికారో నిరంజనः సర్వోపాధి వినిర్ముక్తः సత్తామాత్ర వ్యవస్థితः అధికారీ విభుర్నిత్యः పరమాత్మా సనాతనः అచలో నిర్మలో వ్యాపీ నిత్యతృప్తో నిరాశ్రయः శ్యామో యువా లోహితాక్షో దీప్తాస్యో మితభాషణः ఆజానుబాహు సుముఖ సింహస్కంధో మహాభుజः సత్యవాన్ గుణసంపన్నः స్వయం తేజా సుదీప్తమా సుదీప్తిమాన్ కాలాత్మా భగవాన్ కాలః కాలచక్ర ప్రవర్తకः నారాయణ పరంజ్యోతి పరమాత్మా సనాతనः విశ్వగోప్తా చ విశ్వభోక్తా చ శాశ్వతः విశ్వేశ్వరో విశ్వమూర్తిర్విశ్వాత్మా విశ్వభావనः సర్వభూత సుహృచ్ఛాంతः సర్వభూతానుకంపనः సర్వేశ్వరేశ్వరः సర్వः శ్రీమానాశ్రితవత్సలः సర్వగ సర్వభూతేశः సర్వభూతాశయస్థితः అభ్యంతరస్థస్తమసశ్చేత్త నారాయణ పరః అనాదినిధన స్రష్టా ప్రజాపతిర్హరి నరసింహో ఋషికేశ సర్వాత్మా సర్వదృగ్వశీ జగతస్తోషశ్చైవ ప్రభుర్నేత సనాతనः కర్తా దాత విధాత చ సర్వేషాం ప్రభురీశ్వరः సహస్రమూర్తిర్విశ్వాత్మా విష్ణుర్విశ్వదృగవ్యయः పురాణపురుషస్రష్టా సహస్రాక్ష సహస్రపాత్ తత్వం నారాయణో విష్ణుర్వాసుదేవः సనాతనः పరమాత్మా పరం బ్రహ్మ సచ్చిదానంద విగ్రహ పరం జ్యోతి పరం ధామ పరాకాశ పరాత్పరः అచ్యుత పురుష కృష్ణः శాశ్వతः శివ ఈశ్వరः నిత్య సర్వగతస్థాణో రుగ్ర సాక్షి ప్రజాపతిः హిరణ్యగర్భ సవిత లోకకృల్లోకభృద్విభు రామ శ్రీమాన్ మహావిష్ణుర్విష్ణుర్జిష్ణుర్దేవ హితావహః తత్వాత్మా తారకం బ్రహ్మ శాశ్వత సర్వసిద్ధిదః అకారవాచ్యో భగవాన్ శ్రీర్భూలీలాపతి సుపుమాన్ సర్వలోకేశ్వర శ్రీమాన్ సర్వజ్ఞ సర్వతోముఖః స్వామి సుశీల సులభః సర్వజ్ఞః సర్వశక్తిమాన్ నిత్య సంపూర్ణ కామశ్చ నైసర్గిక సుహృత్సుకే కృపాపీయూష జలధిః శరణ్య సర్వదేహినాం శ్రీమాన్నారాయణ స్వామి జగతాం పతిరీశ్వరः శ్రీశర్వశరణ్యో భూతానాం సంశ్రితాభీష్టదాయకः అనంత శ్రీపతి రామో గుణభృన్నిర్గుణో మహాన్ ఇది శ్రీ ఆనందరామాయణే వాల్మీకియే శ్రీరామ సహస్రనామ స్తోత్రం సంపూర్ణం. ఓం శ్రీం రాం రామాయ నమః. ఓం శ్రీం రాం రామాయ నమః. ఓం శ్రీం రామ రామాయ నమః. ఓం శ్రీం శ్రీయై నమః. ఓం శ్రీం శ్రీయై నమః. ఓం శ్రీం శ్రీయై నమః. శ్రీరామ జయ జయ రామ శ్రీరామ జయ జయ రామ శ్రీరామ జయ జయ రామ. ఓం శ్రీం రాం రామాయ నమః. ఓం శ్రీం శ్రీయై నమః. ఓం శ్రీం శ్రీయై నమః. ఓం శ్రీం శ్రీయై నమః. ఓం శ్రీం శ్రీయై నమః. శ్రీ సీతా సహస్రనామ స్తోత్రం. ధ్యానం సకల కుశలదాత్రీం భక్తి ముక్తి ప్రదాత్రీం త్రిభువన జనయేత్రీం దుష్ట దీనాశయిత్రీం జనకధరణి పుత్రీం దర్పి దర్ప ప్రహంత్రీం హరిహర విధి కర్త్రీం నౌమి సద్భక్త భక్త్రీం. బ్రహ్మణో వచనం శ్రుత్వా రామః కమలలోచనః ప్రోన్మీల్య శనకైరక్షి వేపమానో మహాభుజః ప్రణమ్య శిరసా భూమౌ తేజసా చాపి విహ్వలః భీతః కృతాంజలిపుటః ప్రోవాచ పరమేశ్వరీం త్వం దేవి విశాలాక్షి శశాంకావయవాంకితే న జానే త్వాం మహాదేవి యథావద్బ్రూహి పృచ్ఛతే. రామస్య వచనం శ్రుత్వా తతః సా పరమేశ్వరీ వ్యాజహార రఘువ్యాఘ్రం యోగినామభయప్రదాం. మాం వేద్య పరమాం శక్తిం మహేశ్వర సమాశ్రయాం అనన్యామవ్యయామేకాం యాం పశ్యంతి ముముక్షవః.
अहं वै सर्वभावानाम् आत्मा सर्वान्तरा शिवा तस्य ते सर्वविज्ञाना सर्वमूर्तिप्रवर्तिका अनन्तानन्तमहिमा संसारान्नवतारिणी दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे पदमैश्वरम् इत्युक्ता विररामैषा रामोपश्यच्च तत्पदं कोटिसूर्यप्रतीकाशं विश्वक्तेजो निराकुलं ज्वालावली सहस्राढ्यं कालानलशतोपमं दंश्राकरालं दुर्दर्शं जटामण्डलमण्डितं त्रिशूलवरहस्तं च घोररूपं भयावहं प्रशाम्यच्छौम्यवदनम् अनन्तैश्वर्यसंयुतं चन्द्रावयवलक्ष्याढ्यं चन्द्रकोटिसमप्रभं किरीटिनं गदाहस्तं नूपुरैरुपशोभितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं शङ्खचक्रकरं काम्यं त्रिनेत्रं कृत्तिवाससम् अन्तस्तं चाण्डबाह्यस्तं बाह्याभ्यन्तरतः परं सर्वशक्तिमयं शान्तं सर्वाकारं सनातनं ब्रह्मेन्द्रोपेन्द्रयोगीन्द्रै युज्यमानपदाम्बुजं सर्वतः पाणिपादं तत्सर्वतोक्षे शिरोर्मुशिरोमुखं सर्वमावृत्य तिष्ठन्तं ददर्श पदमैश्वरं दृष्ट्वा च तादृशं रूपं दिव्यं माहेश्वरं पदं तयैव च मम समाविष्टः स रामो हृतमानसः आत्मन्याधाय चात्मानमोङ्कारं समनुस्मरन् नाम्नामस्तसहस्रेण तुष्टाव परमेश्वरी स्तोत्रं शीतोमा परमाशक्तिरनन्ता निष्कलामला शान्ता माहेश्वरी नित्या शाश्वती परमाक्षरा अचिन्त्या केवलानन्ता शिवात्मा परमात्मिका अनादिरव्यया शुद्धा देवात्मा सर्वगोचरा एकानेकविभागस्था मायातीता सुनिर्मला महामायेश्वरी शक्ता महादेवी निरञ्जना काष्ठा सर्वान्तरस्था च चिच्चक्तिरतिलालसा जानकी मिथिलानन्दा राक्षसान्तविधायिनी रावणान्तकरी रम्या रामावष्टस्थलालया उमा सर्वात्मिका विद्या ज्योतिरूपायुताक्षरी शान्तिप्रतिष्ठा सर्वेषां निवृत्तिरमृतप्रदा व्योममूर्तिर्व्योममयी व्योमधाराच्युतालता अनादिनिधनायोषा कारणात्मा कलाकुला नन्दप्रथमजा नाभिरमृतस्यान्तसंश्रया प्राणेश्वर प्रिया माता महिमा महिषवाहिनी प्राणेश्वरी प्राणरूपा प्रधान पुरुषेश्वरी सर्वशक्ति कलाकाष्ठा ज्योश्चेन्दो महिमास्पदा सर्वकार्यनियन्त्री च सर्वभूतेश्वरेश्वरी अनादिरव्यक्तगुणा महानन्दा सनातनी आकाशयोनिर्योगस्था सर्वयोगीश्वरेश्वरी शवासना चिन्तान्तस्था महेशी वृषवाहना बालिका तरुणी वृद्धा वृद्धमाता जरातुरा महामाया सुदुष्पूरा मूलप्रकृतिरीश्वरी संसारयोनि सकला सर्वशक्ति समुद्भवा संसारसारा दुर्वारा दुर्निरीक्षा दुर्रा सदा प्राणशक्ति प्राणविद्या योगिनी परमा महाविभूते दुर्दर्शा मूलप्रकृति संभवा अनाद्यंत विभवा परात्मा पुरुषो बली स्वसर्गस्थित्यंतकरेण करणे सुदुर्वाच्या दुरत्यया शब्दयोनि शब्दमयी नादाख्या नाद विग्रह प्रधान पुरुषातीता प्रधान पुरुषात्मिका पुराणी चिन्मयी पुंसामादि पुरुषरूपिणी
भूतान्तरात्मा कूटस्था महापुरुष संहिता जन्म मृत्यु जरातीता सर्वशक्ति समन्विता व्यापिनी चानगच्छिन्ना प्रधाना सुप्रवेशिनी क्षेत्रज्ञा सिद्धिरव्यक्ता लक्षणामलवर्जिता रक्षणामलवर्जिता अनादिमाया संभिन्ना तत्ता त्रितत्वा प्रकृतिर्गुणा महामाया समुत्पन्ना तामसी पौरुषं ध्रुवा व्यक्ता व्यक्तात्मिका कृष्णा रक्ता शुक्ला प्रसूतिका स्वकार्या कार्यजननी ब्रह्मास्या ब्रह्म संश्रया व्यक्ता प्रथमजा ब्राह्मी महती ज्ञानरूपिणी वैराग्यस्य वैराग्यैश्वर्य धर्मात्मा ब्रह्ममूर्ति हृदय स्थिता जयदा जित्वरी जयत्री जयश्री जयशालिनी सुखदा सुभदा सत्या सुभासो संक्षोभकारिणी अपां योनि स्वयं भूतिर्मानसी तत्त्वसंभवा ईश्वराणि च सर्वाणि अङ्करार्धशरीरिणी भवानी चैव रुद्राणि महालक्ष्मी रथाम्बिका माहेश्वरी समुत्पन्ना मुक्ति मुक्ति फलप्रदा सर्वेश्वरी सर्ववर्णा नित्या मुदिता मानसा ब्रह्मेन्द्रोपेन्द्रनमिता अङ्करेच्छां वर्तिनी ईश्वरार्धासनगता रघोत्तम पतिव्रता सकृद्विभाविता सर्व समुद्र परिशोषिणी पार्वती हिमवत्पुत्री परमानंददायिनी गुणाढ्या योगदा योग्य ज्ञानमूर्ति विकासिनी सावित्री कमला लक्ष्मी तीरनंतोरस्थिता सरोजनिलया शुभ्रा योगनिद्रा सुदर्शना सरस्वती सर्वविद्या जगज्येष्ठा सुमंगला वासवी वरदा वाच्या कीर्ति सर्वार्थसाधिका वागीश्वरी सर्वविद्या महाविद्या सुशोभना मुख्य विद्या आत्मविद्या च सर्वविद्यात्मभाविता स्वाहा विश्वंभरे सिद्धिः स्वधा मेधा धृतिः श्रुतिः नाभिः सुनाभिः सुकृतिर्माधवी नरवाहिनी पूज्या विभावरी सौम्या भोगिनी भोगदायिनी शोभा वशंकरी लीला मानिनी परमेष्टिनी त्रैलोक्य सुंदरी रम्या सुंदरी कामचारिणी महानुभाव मध्यस्था महामहिषमर्दिनी पद्ममाला पापहरा विचित्र मुकुटानना कांता चित्रांबरधरा दिव्याभरणभूषिता हंसाख्या व्योमनिलया जगसृष्टि विवर्धिनी निर्यंत्र मंत्रवाहन बाहस्ता नंदिनी भद्रकालिका आदित्यवर्णा कौमारी मयूरवरवाहिनी वृषासनगता गौरी महाकाली सुरार्चिता आदितिर्नियता रौद्रे पद्मगर्भा विवाहना विरूपाक्षी लेलिहाना महासुर विनाशिनी महापलानवद्यांगी कामपूरा विभावरी विचित्र रत्न मुकुटा प्रणतर्दि विवर्धिनी कौशिकी कर्षिणी रात्रि श्रीदशार्ति विनाशिनी विरूपा च सुरूपा च भीमा मोक्ष प्रदायिनी भक्तार्तिनाशिनी भव्या भवभाव विनाशिनी निर्गुणा नित्य विभवा निस्सारा निरपत्रपा यशस्विनी सामगीते भवांग निलयालया दीक्षा विद्याधरी दीप्ता महेन्द्र विनिपातिनी अर्वातिशायिनी विद्या सर्वशक्ति प्रदायिनी सर्वेश्वर प्रियाताक्षी समुद्रांतरवासिनी अगलंका निराधारा नित्य सिद्धा निरामया कामधेनुर्वेद गर्भा धीमती मोहनाशिनी निसंकल्पा निरातंका विनया विनय प्रदा जालामाला सहस्राढ्या देवदेवी मनोन्मनी उर्वी गुर्वी गुरुश्रेष्ठा सगुणा षड्गुणात्मिका महाभगवती भव्या वसुदेव समुद्भवा महेन्द्रोपेन्द्र भगिनी भक्तिगम्य परायणा ज्ञानज्ञेया जरातीता वेदांत विषया गतिः दक्षिणा दहना बाह्या सर्वभूत नमस्कृता योगमाया विभावज्ञा महामोहा महीयसी सत्य सर्वसमुद्भूतेर्ब्रह्म वृक्षाश्रयामतिः बीजांकुर समुद्भूतेर्महासिद्धिर्महामतिः ख्याति प्रतिज्ञा चित्तं हि महायोगेन्द्र चायिनी
विकृति शांकरी शास्त्री गंधर्व यक्ष सेविता वैश्वानरी महाशाला देवसेना गुहप्रिया महारात्रि शिवानंदा शची दुस्वप्ननाशिनी पूज्या पूज्या जगद्धात्री दुर्विज्ञेय स्वरूपिणी गुहांबिका गुहोत्पत्तिर्महापीठा मरुत्सुता हव्यवाहांतरा गार्गे हव्यवाह समुद्भव जगज्योनिर्जगन्माता जगन्मृत्योर्जरातिगा बुद्धिर्माता बुद्धिमती पुरुषांतरवासिनी तपस्विनी समाधिस्था त्रिनेत्रा दिवि संस्थिता सर्वेन्द्रिय मनोमाता सर्वभूत हृदय स्थिता संसार तारिणी विद्या ब्रह्मवादि मनोलया ब्रह्मणि बृहति ब्राह्मी ब्रह्मभूता भयावनि हिरण्मयी महारात्रि संसार परिवर्तिका सुमालिनी स्वरूपा च तारिणी भाविनी प्रभा उन्मीलनी सर्वसहा सर्वप्रत्यय साक्षिणी तपिनी तापिनी विश्वभोगदारिणी धरा सुसौम्या चंद्रवदना तांडवासक्त मानसा सत्वशुद्धिकरी शुद्धिर्मलत्रय विभविनाशिनी जगत्त्रयी जगत्प्रिया जगन्मूर्ति त्रिमूर्तिरमृताश्रया निराश्रया निराहारा निरंकुशरणोद्भवा चक्रहस्ता विचित्रांगी स्रग्विणी पद्मधारिणी परापर विधानज्ञा महापुरुष पूर्वजा विद्येश्वर प्रिया विद्या वेद्योज्जह्वाजित श्रमा विद्यामयी सहस्राक्षी सहस्रश्रवणात्मजा सहस्ररश्मि पद्मस्था महेश्वर पदाश्रया ज्वालिनी सद्मना व्याप्ता तैजसी पद्मरोधिका महादेवाश्रया मान्या महादेव मनोरमा व्योमलक्ष्मी सिंहरदा चेकितान्यमित प्रभा विश्वेश्वरी विमानस्था विशोका शोकनाशिनी अनाहता कुंडलिनी नलिनी पद्मवासिनी शतानंदा सतां कीर्तिः सर्वभूताशयस्थिता वाग्देवता ब्रह्मकला कलातीता कलावती ब्रह्मर्षि ब्रह्महृदय ब्रह्म विष्णु शिवप्रिया व्योमशक्ति क्रियाशक्तिर्जनशक्ति परागतिः शोभिका रौद्रिका भेद्या भेदा भेद विवर्जिता अभिन्ना भिन्न संस्थाना वंशिनी वंशहारिणी गुह्य शक्तिर्गुणातीता सर्वदा सर्वतोमुखी गुह्य शक्तिर्गुणातीता सर्वदा सर्वतोमुखी भगिनी भगवत्पत्नी सकला कालकारिणी सर्ववित् सर्वतो भद्रा गुह्यातीता गुहावली प्रक्रिया योगमाता च गंधा विश्वेश्वरेश्वरी कपिला कपिला कांता कनकाभा कलांतरा पुण्या पुष्करिणी भोक्त्री पुरंदर पुरस्सरा पोषिणी पोषणी परमैश्वर्य भूतिदा भूतिभूषण पंचब्रह्म समुत्पत्ति परमात्मा विग्रह धर्मोदया भानुमती योगिज्ञेया मनोजवा बीज रूपा रजो रूपा वशिनी योग रूपिणी सुमंत्रा मंत्रिणी पूर्णा प्रह्लादिनी क्लेशनाशिनी मनोहरी मनोरक्षी तापसी वेद रूपिणी वेद शक्तिर्वेद माता वेद विद्या प्रकाशिनी योगेश्वरेश्वरी माला महाशक्तिर्मनोमयी विश्वावस्था वीरमुक्तिर्विद्युन्माला विहायसी पीवरी सुरभिवन्द्या नंदिनी नंदवल्लभा भारती परमानंदा परापर विभेदिका सर्वप्रहरणोपेता काम्या कामेश्वरेश्वरी अचिंचाचिंच महिमा दुर्लेखा कनक प्रभा कूष्मांडी धनरत्नाढ्या सुगंधा गंधदायिनी त्रिविक्रम पदोद्भूता दानोष्पाणि शिरोहया दुर्लभधनाध्यक्षा धन्या पिंगललोचना भ्रांति प्रभावती दीप्ति पंकजायतलोचना आद्या हृत्कमलोद्भूता परामाता रणप्रिया सत्क्रिया गिरिजा नित्य शुद्धा पुष्प निरंतरा दुर्गा कात्यायनी चंडी चक्षिका कांत विग्रह हिरण्यवर्णा रजनी जगन्मंत्र प्रवर्तिका मंदराद्रि निवासा च शारदा स्वर्णमालिनी रत्नमाला रत्नगर्भा पृथ्वी विश्व प्रमाधिनी पद्मासना पद्मनिभा नित्यतुष्टा अमृतोद्भवा द्वन्वन्ति
दुष्प्रकंपा दुष्प्रकंपा च तु सूर्यमाता दृषद्वती महेंद्र भगिनी माया वरेण्या वरदर्पिता कल्याणी कमलारामा पंचभूत वरप्रदा वाच्या वरेश्वरी नंद्या दुर्जया दुरतिक्रमा कालरात्रि महावेगा वीरभद्रहत प्रिया भद्रकाली जगन्माता भक्तानां भद्रदायिनी कराला पिंगलाकारा नाम वेदा महानदा तपस्विनी यशोदा च यथाध्व परिवर्तिनी हिंकिनी पद्मिनी सांख्ययोग प्रवर्तिका चैत्री संवत्सरा रुद्र जगत् संपूर्णीन्द्रजा शुंभारि केचरी कस्था कंबुग्रीवा कलिप्रिया खरध्वज खरारूढ़ पराध्य परमालिनी ऐश्वर्य रत्न निलया विरक्ता गरुड़ासना जयंती हृद्गुहा रम्या सत्ववेगा गणाग्रणी संकल्प सिद्धा साम्यस्ता सर्वविज्ञानदायिनी कालिकल्मषंत्री च गुह्योपनिषदुत्तमा नित्यकृदृष्टिः स्मृतिर्व्याप्तिः पुष्टैस्तुष्टुष्टुष्टिः क्रियावती विश्वामरेश्वरी शाना भुक्तिर्मुक्तिः शिवामृता लोहिता सर्वमाता च भीषणा वनमालिनी अनन्तसेनानाद्य नरनारायणोद्भव नृसिंही दैत्यमधिनी शंखचक्र गदाधर संकर्षण समुत्पत्तिरंभिकोपांत संश्रया महाज्वाला महामूर्ति सुमूर्ति सर्वकामधुक् सुप्रभा सुतरां गौरी धर्म कामार्ध मोक्षदा भ्रूमध्य निलया पूर्वा प्रधान पुरुषा बली महाविभूतिदा मध्या सरोजनयनासना अष्टादश भुजानाट्या नीलोत्पलदल प्रभा सर्वशक्त्या समारूढ़ा धर्माधर्मानुवर्जिता वैराग्य ज्ञान निरता निरालोको लोका निर्विन्द्रिया विचित्र गहनाधीरा शाश्वत स्थानवासिनी स्थानेश्वरी निरानंदा त्रिशूल वरधारिणी अशेष देवता मूर्ति देवता परदेवता गणात्मिका गिरेः पुत्री निशुंभ विनिपातिनी अवर्णा वर्णवरहिता अवर्णा वर्णरहिता निर्वर्णा बीज संभव अनंतवर्णा अनन्यस्ता शंकरी शांतमानसा अगोत्रा गोमती गोत्री गुह्यरूपा गुणांतरा गोश्री गव्य प्रिया गौरी गणेश्वर नमस्कृता सत्यमात्रा सत्यसंधा त्रिसंज्ञा संधिवर्जिता अव्यवादाश्रया संख्या सांख्ययोग समुद्भव असंख्येया प्रमेयाख्या शून्या शुद्ध कुलोद्भवा बिंदुनाद समुत्पत्ति शंभुवामा शशिप्रभा विसंगा भेदरहिता मनोज्ञा मधुसूदनी महाश्री श्री समुत्पत्ति सत्तमः पारे प्रतिष्ठिता त्रितत्वमाता त्रिविधा सुसूक्ष्म पद संश्रया शांत्यतीता मलातीता निर्विकारा निराश्रया शिवाख्या चित्रनिलया शिवज्ञान स्वरूपिणी दैत्यदानव निर्मात्री काश्यपी कालकन्निका शास्त्रयोनि क्रियामूर्तिश्चतुर्वर्ग प्रदर्शिता नारायणी नवोद्भूता कौमुदी लिंगधारिणी ओम कामुकी ललिता तारा परा पर विभूतिदा परांत जात महिमा वडवा वामलोचना सुभद्रा देवकी सीता वेद वेदांग पारगा मनस्विनी मन्युमाता महामन्यु समुद्भवा अमृत्युरमृता स्वादा पुरुहूता पुरुप्लुता असोज्या भिन्न विषया हिरण्य रजत प्रिया हिरण्य रजती राजती हैमी हेमाभरण भूषिता विभ्राजमाना दुर्ज्ञेया ज्योतिष्ठोम फलप्रदा महानिद्रा समुद्भूति बलीन्द्र सत्य देवता दीर्घा कपुद्मिनी विद्या शांतिदा शांतिवर्धिनी लक्ष्म्यादिशक्ति जननी शक्ति चक्र प्रवर्तिका त्रिशक्ति जननी जन्या षडूर्मि परिवर्जिता स्वाहा च कर्म कर्म करणी युगांत दलनात्मिका संकर्षणा जगद्धात्री कामयोनि किरीटिनी ऐन्द्रित्रैलोक्यनमिता वैष्णवी परमेश्वरी प्रद्युम्न दैतादान्ता
युग्मदृष्टि श्रीलोचन महोत्कट हंसगति प्रचंडा चंड विक्रम वृषवेश वियन्मात्र विंज पर्वतवासिनी हिमवन् मेरुनिलय कैलासगिरिवासिनी चाणूरहंत्री तनया नीतिज्ञा कामरूपिणी वेद विद्या व्रतरत धर्मशीला निलासना अयोध्या निलया वीरा महाकाल समुद्भव विद्याधर प्रिया सिद्धा विद्याधर निराकृति आप्यायन्ति वहन्ति च पावनी पोषणी खिला मातृका मन्मथोद्भूत वारिज वाहन प्रिया खरीषिणी स्वधावाणी वीणा वादन तत्पर सेविता सेविका सेवासिनी वाली गौरोत्पत्ति अरुंधति हिरण्याक्षी मणिदा श्री वसुप्रदा वसुमती वसोद्धारा वसुंधरा समुद्भव वरारोहा वरार्हा च वपोत्संग समुद्भव श्रीफली श्रीवती श्रीशा श्रीनिवास हरिप्रिया श्रीधरी श्रीकरी कंप्रा श्रीधरा ईशवीरणी अनंत दृष्टिरक्षुद्रा धात्रीशा दनद प्रिया निहंत्री दैत्य सिंहानां सिंहिका सिंहवाहिनी सुसेना चंद्रनिलया सुकीर्तिश्चिन्न संशया बलज्ञा बलदा वामालीलिहानामृतस्रवा नित्योदिता स्वयं ज्योतिरुत्सुका ज्योतिरुत्सुकामृतजीविनी वज्रदंश्र वज्रजिह्वा वैदेही वज्र विग्रह मंगल्य मंगलामाला मलिना मलहारिणी गांधर्वी गारुड़ी चांद्री कंबलाश्यतर प्रिया सौदामिनी जनानंद भ्रुकुटी कुटिलानन कन्निकारकर कक्ष कंस प्राणापहारिणी युगंधरा युगावर्ता त्रिसंध्या हर्षवर्धिनी प्रच्छट देवता दिव्या दिव्यगंधादिपादिवापरा चक्रासनगता चक्री साध्वी नारी च वासना इष्टा विशिष्टा शिष्टेष्टा शिष्टा शिष्ट विप्रपूजिता शतरूपा शतावर्ता विनीता सुरभिस्सुरा सूर्येन्द्रमाता सुद्युम्ना सुषुम्ना सूर्य संस्थिता समीक्षा सत्प्रतिष्ठा च निवृत्ति ज्ञान पारगा धर्मशास्त्रार्थ कुशला धर्मज्ञा धर्मवाहना धर्माधर्म विनिर्मात्री धार्मिकाणां शिवप्रदा धर्मशक्ति धर्ममयी विधर्मा विश्वधर्मिणी धर्मांतरा धर्ममध्या धर्मपूर्वधनप्रिया धर्मोपदेशा धर्मात्मा धर्मलभ्या धराधरा कपालीशा कलामूर्ति कलाकलित विग्रह सर्वशक्ति विनिर्मुक्ता सर्वशक्त्याश्रया सर्वा सर्वेश्वरी सूक्ष्मा सुसूक्ष्मा ज्ञानरूपिणी प्रधान पुरुषेशानी महापुरुषदाक्षिणी सदाशिवा विनयन्मूर्ति देवमूर्तिरमूर्तिका एवं नाम्नां सहस्रेण तुष्टाव रघुनन्दनः कृताञ्जलिपुटो भूत्वा सीतां हृष्टतनूरुहां भारद्वाज महाभागा यश्चैतत् स्तोत्रमद्भुतं पठेद्वा पाठयेद्वापि स याति परमं पदं ब्रह्मक्षत्रियविद्यो निर्ब्रह्मा प्राप्नोति शाश्वतम् शूद्र सद्गतिमाप्नोति धनधान्य विभूतयः भवन्ति स्तोत्र महात्म्यादेदत् स्वस्त्ययनं महत् मारी भये राजभये तदा चोराग्निभये व्याधीनां प्रभवे घोरे शत्रुत्थाने च संकटे अनावृष्टिभये विप्रसं सर्वशान्तिकरं परं यद्यदिष्टतमं यस्य तत्सर्वं स्तोत्रतो भवेत् यत्रैतत् पठ्यते सम्यक् सीतानाम सहस्रकं रामेण सीतादेवी तत्र तिष्ठत्य संशयं महापापादिपापानि विलयं यान्ति सुव्रता इत्यार्षे श्रीमद् रामायणे वाल्मीकीये आदिकाव्ये अद्भुतोत्तरकाण्डे श्री सीता सहस्रनाम स्तोत्र कथनं नाम पंचविंशतितमः सर्गः सम्पूर्णम्। ओम
श्रीं राम रामाय नमः। ॐ श्रीं राम रामाय नमः। ॐ श्रीं राम रामाय नमः। ॐ श्रीं श्रियै नमः। ॐ श्रीं श्रियै नमः। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीराम जय जय राम। श्रीराम जय जय राम। श्रीराम जय जय राम। लोका समस्ता सुखिनो भवन्तु। लोका समस्ता सुखिनो भवन्तु। लोका समस्ता सुखिनो भवन्तु। ओम शांति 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 स्वस्ति।